वीडियो में गाल कंदासीं जलाल चांडे जे ज़िंदगी के बारे में जो वाक़ियो असांखे अली हसन बबर ॿुधायो ऐं वाक़ियो तमामु बेहतरीन वाक़ियो आहे जेको ॿुधी करे तव्हांखे तमामु घणो पसंदि बि ईंदो। ऐं अली हसन बबर खे तव्हां सुञाणियो था त अली हसन बबर जलाल चांडे जो हिकु दादलो शाइर हुयो ऐं जलाल चांडे अली हसन बबर खे पंहिंजो भाउ करे छॾियो हुयो ऐं को बि मशवरो थींदो हुयो या का बि ॻाल्हि थींदी हुई, किथे दावत हूंदो हुयो, महफ़िल हूंदी हुई, किथे बि वेंदो हुयो जलाल चांडियो पाण सां गॾु अली हसन बबर खे लाज़मी वठी वेंदो हुयो। हिकु त मेन रीज़न इहो ई हुयो त जलाल चांडियो उन खे भाउ करे छॾियो हुयो ऐं उन खां अलावा जलाल चांडे जो हिकु शाइर बि हुयो अली हसन बबर ऐं उन खां अलावा जलाल चांडे जी जेका गाॾी ड्राइव कंदो हुयो उहो अली हसन बबर ई कंदो हुयो। दोस्तो तव्हांखे ख़बर आहे त जलाल चांडियो पढ़ियल लिखियल न हुयो, पोइ अली हसन बबर ज़बानी कलाम यादि कराईंदो हुयो जलाल चांडे खे ऐं जलाल चांडे खे जेका बि कलाम जेका बि जेको आहे सो शाइरी चाहे भले अली हसन बबर ॾे या ॿिया जेके शाइर लिखी ॾींदा हुया, जेसिताईं अली हसन बबर उन ते साइन न कंदो हुयो, जेसिताईं उन खे माना जेको आहे सो कन्फर्म न कंदो हुयो, तेसिताईं जलाल चांडियो उन शाइरीअ खे ॻाईंदो न हुयो। त अली हसन बबर खे पंहिंजे भाउ वांगुरु जलाल चांडे छॾियो हुयो ऐं सभु जेके बि मशवरा ऐं जेके बि ॻाल्हियूं थींदियूं हुयूं उहो अली हसन बबर सां लाज़मी कंदो हुयो जलाल चांडियो। ऐं उन खां अलावा जलाल चांडियो जंहिं बि महफ़िल में वेंदो हुयो त पोइ उन महफ़िल में उन्हनि माण्हुनि खे चवंदो हुयो त बाबा महिरबानी करे कॾहिं बि तव्हां जेको आहे सो मां अचां राति जो जेको आहे सो तव्हांजे महफ़िल में ॻाइणु त मूंखे हिकु ओताक या हिकिड़ी जाइ सेपरेट ॾींदा कयो त जिथे मां पंहिंजी जेको आहे सो तयारी करे सघां। दोस्तो जलाल चांडियो जंहिं बि महफ़िल में वेंदो हुयो उते कलाक बि अॻु में पुॼी करे ऐं उते उहे कलाम जेके चवणा हूंदा हुया जलाल चांडे खे पहिरियों उहे कलाम उते यादि कंदो हुयो वेही। जे अगरि सेपरेट जॻह न हूंदी हुई त पोइ उते माण्हू हज़ारनि जी तादाद में जलाल चांडे सां मोहबत कंदड़ ऐं परस्तार माण्हू हुया, उहे जलाल चांडे खे हमचोरस फिरी वेंदा हुया ऐं हज़ारनि जी तादाद में जलाल चांडियो हथु ॾींदे ॾींदे बि थकिजी पवंदो हुयो। पोइ जलाल चांडे खे माण्हू तयारी करणु कोन छॾींदा हुया त पोइ इन जे करे जलाल चांडे खां जेका बि माण्हू दावत ॾियणु ईंदा हुया त पोइ जलाल चांडियो उन्हनि खे चई छॾींदो हुयो त बाबा मां तव्हांजे महफ़िल में जॾहिं बि अचां दावत में त मुंहिंजे लाइ हिकु सेपरेट जॻह अलॻि रखियो वञे त जीअं मां पंहिंजी तयारी करे सघां महफ़िलनि जी। दोस्तो जलाल चांडियो जंहिं बि महफ़िल में वेंदो हुयो त उते केस्ट कंपनी वारा ऐं उन खां अलावा ॿिया जेके नंढा वॾा रिकॉर्डर खणी माण्हू उते पुॼी वेंदा हुया ऐं जलाल चांडे जे कलामनि खे उते रिकॉर्ड कंदा हुया ऐं महकूं लॻाईंदा हुया ऐं डिस्टर्ब कंदा हुया तमामु घणो जलाल चांडे खे। त पोइ जलाल चांडियो इन जे करे जेको आहे सो माण्हुनि खे चयो त बाबा महिरबानी करे जेको आहे सो तंग न कंदा कयो ऐं तव्हां सुकून सां वेही पंहिंजी महफ़िल ॿुधो ऐं मौसीक़ी ॿुधो। त दोस्तो अहिड़े तरीक़े सां जलाल चांडियो सिंध जो हिकु वॾो ऐं मक़बूल फ़नकार हुयो। उमेदु आहे त तव्हांखे नंढिड़ो वीडियो पसंदि आयो हूंदो। वॾी महिरबानी।